बहिनी, अभी जात हंव मैं, हाँ, अपन हिंदी वाली मैडम करा मिल के। हाँ, मतलब मोला ना अतका गुस्सा लगत रहिसे, अतका गुस्सा लगत रहिसे, मैं का बताऊं। त मैं ना वो मैडम करा गए, अब मैं पूछे, मैं कहा, "हाँ जी मैडम, बतावा।" तो मैं कहा, "नमस्ते" पहली करे, तेकर बाद मैं पाँव छुए, तेकर बाद मैं पूछे, मैं कहा, "हाँ जी मैडम, काबर तू पढ़ात रहे मोला अतका कन, कर्ता ने कर्म को अपादान के लिए संप्रदान के कारण, ऐसे टाइप के, हाँ, लिट लोट लिंग लंग लकार, संज्ञा सर्वनाम सहित व्याख्या कीजिए।" अतका कन धातु मोला याद कराया, अतका कन कोन जानी का का चीज मोला ना याद कराया। हाँ, एक वचन, दू वचन, तीन वचन, हाँ, सर्वनाम, मतलब पर्यायवाची शब्द। ददा रे, ददा रे, मैं अतका याद करंव अउ नहीं याद होत रहिसे ना, त भारी मारे, भारी मारे संगी हो। माने कुच कुच के मोर ना पीठ एकदम थोथरा हो जात रहिसे, भगवान कसम, पथरा कस। हाँ, अउ ना ओती मार खा के आंव, त घर म आंव ना, त घर म मोर दाई ददा मन भारी पीटय, काबर याद नहीं होत हे, काबर फेल होत हे। अउ लेवा तो मोला याद कराइन ओमन मार मार के, हैं? फेर ओ का मतलब के होइस, का मतलब के होइस, लेवा तो बतावा, हैं? अभी जाहां ना, एक दिन मैं संस्कृत वाली मैडम कर अभी जाहां, अतका कन मोला याद कराइन, बालक, बालको, बालका, अउ तहाँ ले पठिति, पठत, पठंती, हाँ, अब तो याद नहीं है। फेर ओ समय मोला ना, ओमन के मार के डर के कारण मैं सब याद कर ले रहें संगवारी हो, सब याद करे रहें। फेर मोला ना, ओ जतका कन मैं पढ़े हिंदी में, हैं, कर्ता ने कर्म को अपादान संप्रदान के लिए, अउ लिंग लट लोट लट अकार, अतका कन धातु याद करे, कहूँ, कहूँ, कहूँ काबर यूज नहीं होइस, लेवा त बतावा, हैं? मैं कभू कथों का, या तू कथा का कभू, हाँ? ए बालका एती आवा, ऐसे टाइप के, हाँ? बालका कथन का, हाँ? नहीं कहन ना, हाँ? फेर वो सब ला पढ़ा के का मतलब? पूरा बचपन, पूरा मोर बचपन ना एकदम बर्बाद कर दीन, हाँ? मार खा खा के मैं भगवान कसम पढ़े अउ याद करे, फेर वो यूज नहीं होत हे ना, तेकर मोला बहुत दुख लगत हे कि अतका कन मार खा के मैं याद करे, अउ निपोर कहूँ कती ना यूज नहीं होत हे, कहूँ कती यूज नहीं होत हे, ओला कती यूज करो ते समझ नहीं आते, हैं? एक बचन, दू बचन, बहुबचन, ददा रे ददा, हैं? पूरा मोर ना वो हो जात रहिसे। त ना, ओही मैं पूछत हों, तुहू मन के संग में अइसने होए का? तुहू मन जरूर ए फेस ला, मतलब, करे हो, फेस करे हो। काय कहत हों, मोला कुछ समझ नहीं आते। मतलब, अइसने तुहू मन के संग में होइस होही ना, हाँ? अब याद करे के मतलब नहीं है, मतलब, बालको, बालका, बालका, मोर ना पूरा मिक्स हो जात रहिसे, भगवान कसम, हाँ। प्रथम वचन, द्वितीय वचन, तृतीय वचन न सब ऐसे गटमट हो जात रहिसे। हाँ, ओही ला मैं पूछत हों आज कि कहाँ यूज होथे, कहाँ यूज होथे। हाँ, त गए रहे, त मैडम घलउ हंसिस अउ कहत हे, मोरो तो नहीं यूज होथे, बस तुमन ला पढ़ाए हों, तेकर बाद मोर नॉर्मल जिंदगी में कहूँ कती यूज नहीं होथे। लेवा त बतावा, हाँ, सोझे सोझे के पढ़ाई कराथे भाई, कहूँ कती यूजे नहीं हो ओ चीज हा। चला ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, अब बताहा मोला कमेंट करके, तुहू मन मार खाए है कि नहीं खाए है, संस्कृत वाला मैडम करा और हिंदी वाला मैडम करा। हाँ, हाँ, चला, बाय बाय।